ते ना मोला गुल्लू लाल। का? A for apple, B for ball ला सुना दे। तहन तब तक चाय डबक जी, तहन पीबो संगरा म। हाँ, चल जल्दी सुना। A for? Apple. B for? Ball माने। C for? Cat, cat माने बिल्ली। D for? Dog माने कुत्ता। E for? Elephant माने हाथी। हाथी। F for? Fish. Fish यानी? मछली। मछली, कौन से मछली? सरांगी मछली। संगाली मछली। सरांगी मछली। संगाली। सरांगी बे। अउ रुदई मछली कहात रे, रुदई। रुदई। रुदई मछली। अउ ए कहात रे, बामड़ी मछली। बामड़ी। अउ टेंगना मछली। टेंगना मछली। अउ का कथे रे गुल्लू लाल? सरांगी मछली। संगाली मछली। का का मछली होथे रे गुल्लू लाल? बड़े। बड़े। अउ कैसे तौरथे गुल्लू लाल? वैसे। वैसने तौरथे मछली मन? हाँ। ले तौर के बता तो। ऐसे, ऐसे करके। तो ते तो मुसवा खोदियात तैसे करत हस रे। ते कैसे करत हस रे? गोड़ हाथ ला माथ हुआ। अबे राख वाख हे मोर बाप, उठ, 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 ओकर मत बता। पूरा राख वाख में घोलन गे ते, गंदा हो गे ना तोर कपड़ा चरझर्रा ऐसे। हाँ, जा, अब मम्मी ल कबे ते अच्छा से मोर कपड़ा पैंट पहिनाल के इसकी के। हाथ गोड़ धो के आबे चाय पिए बर। जल्दी जा, तब तक मैं चाय बना के रखत हूँ, हैं? आओ।